सामने आवा संगवारी हो। परम सम्मान्य श्री अवध राम साहू जी के निर्देशन में प्रस्तुत हे आपके बीच में छत्तीसगढ़ी हास्य फिल्म पहली नजर के पहली मया आप मन के बीच में प्रस्तुत हे। हाय। प्रेम से बोलो बमलेश्वरी मैया की जय। ये देख ले बहिनी, हमर घर सियान हा कते डहर निकले हे भगवान जनी दाई, अपन मुड़ म राख नाक निकले हे, त का नाक निकले हे, उगत के बुड़त होगे, फेर अभी ले ओखर दर्शन ह नइ होय। अइया ना वो, ए जोड़ी। कोन हे रे? कोन हे भाई, बोला? पाछू डहर ले भड़काक ले। ते मारेस का नोनी? नहीं मारेस, कोन मारिस हे बता तो मोला। हाँ, वाह रे, वाह रे डोकरिया। हाँ, यो। आगी ल झन लगा, मैं जानत हँव तुँहर चाल ला। मारे हे कहिके बतावत हव, सरी दिन हमर बर जलन मारे तुमन हव, हमर ज्ञान तब के। बोला, अरे वो लइका सच्चा बोलत हे। हाँ, सच्चा बोलत हे। अरे मोर ऊपर पहिले त देख ले, हाँ। मोला मारहू कहिथे? हाँ। हाँ, मारबे च? अरे मारहूँ च। ईमान चल मार। हाँ। ईमान चल मार। अरे जवानी में मारे नहीं हो संगवारी। हाँ, हाँ। लेकिन ये बुढ़त काल में सोटिया डोकरी। हाँ, हाँ, चल मार मोला। चल। मोला मार। ये ले ना। चल। हाँ। आगे। हाँ। ले बेटा। हाँ, चल मार। हाँ, हाँ। ईमान मार। देख ले तो। ए, बैठ, बैठ, बैठ। हाँ, चल मार। आप पर ही भैया लदाख ले, हाँ। हाँ, हाँ, चल मार। ए वो। काय? उठ, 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 उठ। अरे, निहार ले वो। आई? अरे, रतला पर ही, हाँ। हाँ, चल मार। हाँ। ओ, देख ले। ये तो नहीं बोला, नहीं बोला, नहीं बोला। बैठ, बैठ, बैठ। हाँ। हाँ, चल मार। देख मेरे डोकरिया। ए, पाछू फेंक, पूछी फेंक, हाँ। अब देख बे संगवारी काबर, मोला मारत ते पाछू डाले भगा के ले। हाँ। हाँ। अब देख बे रे डोकरी। हाँ, हाँ, चल मार। ईमान मोला मार खाए बर शौक लगत घुरघुर हो। तोर जांगर म ट्रैक्टर रेंगा, कहाँ रे गत उतार, कहाँ रे बोरे बासी? मारबे मोला, अई? हम आए गे हन तब के हमला हाथ नहीं लगा हे बनी, अभी मारहूँ के डंडा उगावत हे। डोकरी! हे, काय? कैसे कर ले वो? हाँ। बुढ़ापा आथे ना। हाँ। कैसे फरक खा जाथे साले? फरक खा जाथे, रंग रंग के गोठियाथस। अउ सुन तो। काय? लइका के पढ़ाई कैसे होवत हे, का चलत हे? त चल न फोन उन लगवा दे ओ। ऐसे का? हाँ। फोन लगा लगही वो, काय हाँ। बताओ? हाँ। के नंबर पाइस का करिस परीक्षा में? हे, सुनत हस डोकरी? काय? सुरता आगे वो। का चीज के दाई? आई इलू इलू के। लाज शरम नहीं लगे जुड़ाए ला। सुनत हस डोकरी? काय? अरे यो बखत के। कैसे? I love you। लाज शरम लगथे धुन नहीं लगे दाई? सबो डहर पाक के हे, वो I love you कहत हे। ऐसे कर दे वो, जमाना के सुरता कर पैसा रहा। हाँ। सातों जन्म में तुझे ओ, आखिरी लगा तोर जन्म। साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सातों जन्म में तुझे करता रहूंगा प्यार, मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। ये काय बरोड़ा बराबर आथे रे? ए पायल। हाँ। सुनत हस पायल? काई? अरे पगली देख, हमर मन के अब कॉलेज के समय खतम होगे। अरे मोर घर ले मोर दाई अउ बाबू के फोन आय रहिस हे कि बलराम, अरे पढ़ाई पूरा होगे होही बेटा, त घर आ जा अइसे कहिके। अरे घर जात हँव मैं पगली। सुनत हस जी? हाँ। मोरे बाबू अउ माँ ह ना फोन लगाय रहिस हे। तहूँ फोन लगाय रहिस? हाँ, ते कब आथस बेटी करके। हाँ। हाँ। अरे कॉलेज के समय पूरा होगे, अब ले चल, घर चल। घर जाबो? हाँ। सुनत हस जी? हाँ। अउ मोर मया ला भुलाबे थोरे। अरे तोर मया ला? हाँ। अरे पगली, अरे तोर मया ह तो मोर जिंदगी के आधार बन गे हे पायल। ये तो रे। अरे 3 साल के मया ला पल भर में तो नइ भुला जावँव। मत भुलाबे जी। नइ भुलावँव पगली। बिकट देखे हँव रे अइसन मया करइया ला। कोनो फांसी लगा के मरथे, कोनो जहर खा के मरथे, लेकिन ककरो सफल नइ होय। अरे वादा मत कर रे बाबू, धोखा हो जाही रे। सुनत हस पायल? काई? अरे मैं तोर संग सात जनम के वादा करे हँव पगली। अइसे? अरे तैं भुलाबे मत। नइ भुलावँव जी, अउ कइसे भुलाहूँ मैं हा? 3-3 साल के मया जो होय हे हमर मन के। अइसे? हाँ। सुनत हस पायल? हाँ। तोला पाके चिंता नइये मोला कहीं बात के, मन के मोर सुध नइ हे, नींद नइ हे रात के। रतिहा जगाए मोला सपना मया के, रतिहा जगाए मोला सपना मया के। दूजा जगा के मोला कब सताए। मया होगे रे दुर्जन, मया होगे, मया होगे रे दुर्जन, मया होगे ना। कारी कारी काजर तोरे आँखी के कोर वो, मोहनी चढ़े हे जइसे आँखी पोरे वो। कारी कारी काजर तोरे आँखी के कोर वो, मोहनी चढ़े हे जइसे आँखी पोरे वो। बेली मधुरे तोरे अइसे को दखो। हिरदय म रानी मोरे गड़े जइसे सोले वो। नैना लड़गे वो तोर संग, मया होगे ना। मया होगे वो तोर संग, मया होगे ना। मया होगे वो तोर संग, मया होगे ना। मया होगे वो तोर संग, मया होगे ना। ए दादा, कहाँ भाग गे रे? देख, बात ही बात में मैं घर घलक पहुंच गेंव। ए दाई, ए बाबू। दाई। आ बेटा। ए दाई, दरवाजा ला खोल ना दाई। ये दे आवत हँव रे, का करबे, चटनी पीसत रहे हँव। देख दाई, अरे मोला आवत हे कहिके चटनी मोला तो गजब सुहाथे दाई। ए दाई, पाँव परत हँव दाई। खुशी रहा मोर हीरा, ए ले पानी बेटा, दे। दाई। का गा? अउ बाबू कहाँ गे हे वो? तोर बाबू इही डहर खुसरे होही। बाबू ला घला घर में रखे कर। अरे वो काम बूता में गे। ओ दे, ओ दे, ओ दे, आ गे। बाबू, पाँव परत हँव बाबू। खुशी रहा बेटा, खुशी रहा, खुशी रहा। अउ बाबू, सब बने बने? हाँ, सब बढ़िया हे बेटा। हाँ, सब बने बने बेटा। हाँ दाई। सुनत हस बलराम? हाँ दाई। पढ़ाई बने चलत बेटा? अरे मोर पढ़ाई फर्स्ट क्लास चलत हे दाई। हाँ, त का करबे दादा? हाँ। देखथँव बलराम, तोर संगवारी मन ला गा। काय देखथस दाई? चिक्कन झन। हाँ। हमर सहेली मन ह गा। हाँ, हाँ। तोर बड़े दाई मन ह। अच्छा। तोर संगवारी मन ह गा। हाँ। ओकर लोग लइका ल धरे बइठे रहिथे बलराम। त मैं का करहूँ दाई? अई, महूँ सोचथँव गा, मोरो घर में बहू आतिस त महूँ नाती नौतरा के मुँह ल देख लेतेंव जल्दी कन। जिनगी का ठिकाना हे बेटा। अइसे दाई? हाँ? मतलब तुमन मोर शादी करे के प्लान जमात हो? ओ, काय? त शौक लगथे त बर बिहाव करबे त तो शौक पूरा होही। हाँ, त जावँव मैं ह बहू खोजे ला। अइसे का? हाँ? त लइका ल पूछ लेथँव एक सप्ताह। पूछ ले। सुनत हस बेटा? हाँ बाबू। अब टीचर बाहर गे बेटा। हाँ बाबू। है नहीं, सब घर के देखथे ला आसा रखथे कहिथे तोर माँ। हाँ। है नहीं, त हमू ला आसा हे बेटा, तोर बर बिहाव ला कर देते। देख तो बाबू, अरे आज तक के तुंहर एक कोई भी बात ला मेट के नहीं रेंगे हों बाबू आगू। नहीं रेंगे। तुंहर बात ला नहीं मेटों बाबू। हाँ। अरे चल, तैं जिहाँ जाबे उहाँ चले जाहूँ बाबू। अइसे का? हाँ। त ये सुनत हस वो, तेहा घर के बूता ला करके रख, मैं चट मंगनी पट बिहाव। अइसे वाले बहू। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? हाँ। त हम जावत हन बहू खोजे ला। हाँ, ले जावा। ले चल बेटा। ले चल। चल। हे बाबू। ओए। हे भगवान, मोर बाबू हा मोला उही घर में लेग देतिस, जेन घर में मोला पायल मिल जाही। चल उही घर में मिल जातिस, वो किस्मत अच्छा रहतिस। ए बाबू, ओए। बाबू, ए घर ला पता कर तो। यही घर ला? ए घर ला पता कर ना। अच्छा, अच्छा, मैं पता करत हूँ। ए, सगा पारा नहीं हो का जी? कइसे चिटपटी कराय दादा? नहीं हो का जी घर में जी? त कोन हे फेर आगे? ओ नवल बताय रहेंव हम आज मत आबे कहिके। दादा। फेर आगे तइसे लगथे। कोन हो जी? अरे हम सगा हे जी, सगा। अच्छा, सगा हो? हाँ, हाँ। त ले दरवाजा ल खोलत हों, थोड़ा हट के रहिबे ना। हाँ, ले, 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 हट के, हाँ, ले। अरे चौहान लंबा हे भैया, ये थोड़ा कम आठ का 20 बेड़िया तैसे लगे। अरे। तोला त बताय हों भाई। हाँ। जोहार, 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 जोहार। हाँ, बढ़ा। अइसे बात बर आए हन सगा। कइसे बात बर आए हो? हाँ, बढ़ा, छोकरी खोजत हन, छोकरी। इहाँ तो बोकरी के नामे नहीं हे। ए दादा। कहाँ पाबे ओला इहाँ? ए बेटा। हाँ बाबू। ये का कहिथे? का कहिथे? ये भैरा धुन का कहिथे? ये मैं छोकरी कहिथों त बोकरी कहिथे। उल्टा पुल्टा मत बोल बाबू तैं। अरे वहू सगा ला साफ साफ सुनाय, वइसे बोल। अरे हम बहू खोजे ला आएन बोल बाबू। अइसे का? ए, सुनत हस सगा? हाँ सगा। वइसन बात नो हे सगा। कइसन बात हे सगा? हाँ बांधा ला। बहू खोजत हन, बहू। कइसने वाले बहू? ये दादा, फेर कइसने वाला कथे? त बने पूछत हों भाई। अरे शादी वाला सगा, शादी वाला। हाँ, शादी वाले। हाँ, हाँ। त कुंवारी बेटी त मोरो घर एक झन हवे। अइसे ना? हवे, हवे। हाँ, हाँ। त ये दे बात ह पक्की बन जातिस त बात ह रहिस हे भाई। त अइसे कर, एक नजर देख लेते कहाँ तक। ले ना मोर बेटी ल बला देथों। हाँ, ले बला। नोनी पायल। सगा हे बेटी, पानी दे दे मन। बाबू, ए बाबू। हाँ नोनी। का होगे बाबू, कइसे चिल्लात हस मोला? सगा हे नोनी, सगा वाला पानी दे दे। कहाँ के सगा हरे? वो कवर्धा जिला, सहसपुर लोहारा डहर भेंडा नवागांव हे, वही के नोनी मन। ले बाबू, मैं दे देथों। हाँ। ए सगा पानी, पाँव परत हँव। एक झन ओ पार अउ हे पायल। कहाँ पर बाबू? एक झन अउ सगा हे, वहू ल दे दे। ए सगा पानी। अजी तैं? अरे पायल तैं, देख पायल, अरे भगवान के मर्जी रहिस हे ना, अरे मैं जल्दी लड़की खोजे बर आएँव ना, देख तोरे घर में पहुँच गेंव। बहुत दिन होगे रहिस हे जी तोला देखे बर, मोर आँखी तरसत रहिस हे। अरे तोला देखे बर तो मोरो आँखी तरसत रहिस हे पायल। अइसे? ले चल ठीक हे, तभे बिना पूछे ना हाँ कह देबे, ठीक? हाँ। हाँ ले चल ठीक हे। हाँ। ए बाबू, बाबू, हमला लड़की पसंद हे। अइसे का? हाँ। बेटा, हाँ बाबू। तोला पसंद हे, त मोर का चलही दादा? हे नहीं? हाँ। मैं हाँ बात करत हँव। अरे तुरंत पक्की कर दे बात। हे नहीं? ए सगा। हाँ सगा। ये लइका हा घलो पसंद कर डरिस तुँहर ये लड़की ला। हाँ, हाँ। अरे हमरो पसंद हे भाई। अब ये बात जमा ला दे देते त अच्छा रहिस। अइसे त मोर लड़की ल मैं जइसे बोलथों वइसे हावच कहिथे। अइसे ला? हाँ। त हम सोचे रहेन, हाँ? ये चट मंगनी, ये पट बिहाव काबर? ये भक्ति बैसाख में लगने नहीं हे। हाँ, हाँ। हमन कहेन बाढ़ के हे, एकर सेती लगा रहा चाहे मत रहा, हे नहीं, एकर सेती चट मंगनी पट बिहाव झोंकत हन। चट मंगनी पट बिहाव का होइस, मोला समझे नहीं आइस कुछु। आय? कुछु समझे में नहीं आइस। ये दे का हे, ये तो बातचीत हे त पक गे। हाँ, हे नहीं, त हमन ह काली हमन बरात धर के आवत हन, अइसे कहीं कहा थे। अच्छा, त मैं मड़वा गड़िया के तैयारी करके बस, रखूँ। बस, बस, बस। अब बन जाही। हे नहीं, ले जोहार। ले जोहार, जोहार। चल बेटा, चल। बाबू, ओए। बात पक्की होगे ना? पक्की होगे बेटा। अरे मैं आए हँव ना संग में, मैं जाहूँ तिहाँ बात पक्की होना पड़ही। त अब ये गांव कखरो रिश्ता नहीं बनही ना, मोला बलाहू, तुरंत शादी। ए, ए, दाई, ओए! तिही मोर दाई हस। ए, भुला जथों ना। ए दाई। आ गया दादा। आ गया दाई। ये ले बेटा पानी। ये ले। ये ले वो पानी। त कते म राखे ह, कुंवार म राखे ह, धुन कातिक? अरे, ते ह अब कहाँ लंबा जोंकथस वो? हाँ। अरे, हमला काली जुआर जाना हे, बरात धर के। हाँ, तुरंत आही वो। आओ। दाई, हाँ। एक गांव में कोई तोर बहू जैसे बहू नहीं हे। हाँ। एकदम छक छक ले गोरी नहीं। बने पंडरी हे गा? एकदम दाई, दूध के धोए बरोबर दिखथे। का हे बहिनी, पंडरी रही मोर नाती नतनी, मतलब पंडरी पंडरी रही। हाँ। सुंदर दाई, हाँ। अरे जैसे तोर बहू ए घर में कदम रख दिस दाई। हाँ। अरे तोला चूल्हा में लकड़ी डारे नहीं लगे। हाँ, अपने आप चूल्हा ताता ताता। ये काबर अटेल अटेल के गोठियाथे, अटेलहा कतर हवा। सुनथस दाई? हाँ बेटा। अरे जैसे तोर बहू ला दाई, हाँ। सात भांवर परा के घर में लाहूं दाई, हाँ। तोला ये घर में एक लोटा पानी भरे ला नहीं लगे दाई। हाँ, काबर ऊपर डाले तर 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 दिखाई। एक टेड़गा, सोच बार टेड़गा टेड़गा मत गोठियात रहा है मेरा। सुनत हस बेटा? हाँ, अब तोर दीदी फूफा ला बता दे हस का? अरे मैं सब ला बता के आ गे हंव दाई। नेवता नहीं दे, हाँ बेटा, गांव बस्ती में ता। दाई, हाँ। काली जुआर बरात जाना हे दाई, हाँ। सबो नेंग ला आज कर देते। ऐसे? हाँ। ता तोर दीदी च मन ह नहीं आहे, कते मेर ला मैं नेंग ला कराऊंगा? ले ले आही हो, अरे मैं हट फोन करे हवं। ऐसे? हाँ। हाँ, ले। ले, सबो झन ले, आवत होही दाई, ले। हाँ? आवत होही, चल। नेवता हे सियान मन ला, बेटा के बिहाव करत हंव दाई, अपन आहू। सबो झन ला नेवता हे बहिनी। आय? बेटा के बिहाव करत हंव, आहू, नेवता हे हमार घर के। जावा बहिनी, मोर जीव ल बचा। सीताराम बहिनी। आबे, बहू मन ला लान लेबे, लइका मन ला लान लेबे। कोन हे वो? कोन हे वो? मितानिन हे। अउ मितान ह नइ आहे वो? आहे ना मितानिन, मितान ह। आहे, आहे। मितान ला रपकन भेजू, काहू की जान लगथे। ओ, चुप रहा। चल, कहाँ हे तब? तोर बहिनी नाती कहाँ हे? अरे, अरे, आवत होही ना, लंबा रास्ता हे, कैसे कर देबे? कैसे नेंग जोंग के पैसा 5000 देबे, 10,000 देबे करत रही। पंचायत हे, अभी लइका के सरी नेंग ह परे हे, पिछवा हे, हुई ना। अरे, आ जा जल्दी हो। ए, आवत होही, आवत होही। मौरे के सुपत ले, मौरे के सुपत ले, दाई बइहा झन डोले, दाई बइहा झन डोले, डोले दाई मोर माथे के मोर, डोले दाई मोर माथे के मोर। मौरे के सुपत ले, मौरे के सुपत ले, दाई बइहा झन डोले, ओ बइहा झन डोले, डोले दाई मोर माथे के मोर। डोले दाई मोर माथे के मोर। रामे वो लखन के, रामे वो लखन के, दाई बइहा झन डोले, दाई बइहा झन डोले, डोले। तो लाज शरम लगथे, घुरघुरा, भाई लोगन मन से हिन्नत करे ला हाथ। गांजा दारू पिए रही, भकवा रही। गोत मोर नहीं तो। रब ले लउहा ता करत हस। ये टाइम नहीं है, ये रब ले लउहा। चला, चला नोनी तैयार करो, चले रे, गात तैयारी करा। रामे वो लखन के, रामे वो लखन के, दाई बइहा डोले, दाई बइहा झन डोले, डोले दाई मोर माथे के डोले दाई मोर माथे के। चला, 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 गाड़ी में बैठा, गाड़ी में बैठा। निदान ना। लइका बारात निकलत नाचबो, आना दई नाचबो। चला गाड़ी में बैठा हो रहा। अउ घोड़ा मा चढ़ के ए डोकरा। चलेगा। बजा ले ला। ए, बाजा वाले हो। बाजा। जल्दी आ, बाजा वाले, बाजा वाले, बाजा वाले। अउ घोड़ा मा चढ़ के चलेगा बारात दुल्हन। घोड़ा मा चढ़ के चलेगा बारात दुल्हन। घोड़ा मा चढ़ के चलेगा बारात दुल्हन। वाह रे बाजा वाले, वाह रे बाजा वाले। अरे, ये टाइम हे? अरे, कब के लेगा हो गे, बरात ह निकल गे। अभी आथस। एकरे सेती जादा पीबा खा मत के हवे। हाँ, बचकारी बर पीछे खाथे रोका बना। चलो, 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 चलो। चलो नोनी, बरात आगे हे। चलो। बैठो, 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 बैठो। बैठो, बैठो, बैठो। ले लो भावे सगा। लउहा, लउहा। नहीं, पंडित कहे हे। का कहे? जाहू, चाय पानी मत खाओ, ले लो, नाश्ता पानी के हे। दो। ले लउहा। विदा कर देंव तोरे वो बेटी, गरू हो गे धरती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बस्ती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बस्ती। विदा कर देंव तोरे वो बेटी हो। विदा कर देंव तोरे वो बेटी, गरू हो गे धरती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बस्ती। गाय बिना बछरू नहीं, बिना मनखे के बस्ती। चलो, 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 चलो। ए, कहाँ हो बलराम के दाई? ए, बलराम के दाई। का बतावँव तोला रे? ए डोकरा। कोन ए? ए चिट्ठी आय, चिट्ठी। हैं? ए तोर बेटा के नौकरी वाला सवाल हे, दे चिट्ठी आय, चिट्ठी। चिट्ठी आहे? ओ। हे दादा। ये दे, दे, दे। नौकरी लग गे। डोकरी। का ए, आगे वो? अरे हाँ बोल। ये ले बेटी पानी, चला भीतर को। खुशी रहा बेटी, गाँव गौंटिन हो, खुशी रहा बेटा, गाँव को। जेवनी गोड़ म ढकेलत आ जा। ए डोकरी। का ए? अरे वो मन आगे। हाँ। या, का चिट्ठी आहे वो? काय चिट्ठी हे? कोन जनी वो? अरे ओखर ददा कहीं होगे का वो? चुप रहा। रंग के गोठियाथस, हमर भाई नइ आय रहिस रायपुर वाले ह। हाँ। त ओकरे घर के चिट्ठी होही। अच्छा, उही चल बसिस का वो? अउ कहीं लगथे धुन नइ लगाय हो? ए बलराम बेटा, ए देख। हाँ, का दाई? सुनथस दाई? हाँ। ये तो एकदम खुशी के बात हे दाई। कइसे का? दाई। हाँ। मोर नौकरी लग गे हे दाई। दाई? नौकरी लग गे बेटा। अरे मोर नौकरी लग गे। वाह रे। ए बाबू, बाबू गो। सुनथस बाबू? अरे एमा लिखाय हे, का लिखाय? आज आना है तो आ जा, अगर नहीं आबे तो तोर जगह ला कोई दूसर ला दे जाही कहाथे। ए दादा, हाँ। ए जान बेटा। सुनत हस बलराम? हाँ दाई। सरकारी नौकरी हे बेटा। हाँ दाई। है नहीं, अइसन मौका जिंदगी में दोबारा नइ मिलय। अइसन मौका नइ मिले दाई। तैं हा बहू ल धर ले अउ जा बेटा, अउ हमन तो तोर ददा सन कइसनो करके जियत हन इहाँ। ले चल ठीक हे, मैं जात हों दाई। है नहीं? ए पायल। हाँ जी। सुनथस पायल। हाँ। अरे मैं धन्य हँव पायल, जेन तोर ए घर में आते ही, अरे तैं लक्ष्मी बन के आएस ए घर में, जइसे ही तोर कदम रखते ही, वइसे मोर नौकरी लग गे। अरे मोर नौकरी में तुरंत मोला जाय ल पड़ही। तुरंत जाय ल लगही? अरे मैं जावत हँव, उहाँ के रहन सहन ठीक रही त मैं आके तोला लेग जाहूँ, ठीक हे? ले त जी जा, का होही? अरे घर में सुख समाधानी से रहू, ठीक हे ना? हाँ। हाँ। ए, सुनत हस वो? हाँ, काय? सुनत हस? हाँ। ये दे, कतका मन अच्छा लगत हे बहू आगे। हाँ, काबर नइ लगही दई? है नहीं? हाँ। अब वो ज्यादा सीखे नइ, लइका जात सब ल सिखोबे त सीखही भई। हाँ। है नहीं? त ये खेत खार के हवा धुका में कांटा खूंटी बिकट गिरे हवय। हाँ। कतका गिरे हे, अइसे करके देख के आवत हवं। हाँ। त आन दिन दू चार घर बनिहार लेके बिनवाहूँ। हाँ, हाँ। है नहीं, एक दिन के बिहाव कहाँ का हफ्ता भर होथे। ले ठीक हे, मैं जावत हों खेत। हाँ। का करंव दई, कइसे आज मन ह ना एकदम खट्टा खट्टा खाए के ना शौक लगत हे, अउ दिखत हे कोनो डहर काहीं कुछु तक मोला नइ दिखत हे। अतना बड़ भीड़ में मैं काखर में मंगांव, समझ नइ आत हे। ए गुड्डू, ए गुड्डू। हाँ? का? ए बाबू। का हे? सुन ना, मोला खट्टा खट्टा खाए के मन करत हे गुड्डू। का खाए के मन लगत हे? मोला आमा इमली खाए के शौक लगत हे गुड्डू। आमा इमली कोन खाथे? लगथे दादा, मोर भतीजा भतीजिन अवइया हे, तइसे लगथे रे बाबा। चल रे भैया, आजा। सब प्यार के निशानी हे, प्यार के। ये भौजी। हाँ गुड्डू। तोला खट्टा खाए के मन लगत हे? हाँ गुड्डू। मैं यूं गया, यूं आया। ले गुड्डू। भौजी के का बड़का काम पड़े हे, मोला बलावत जी। भौजी के का बड़का काम पड़े हे, मोला बलावत जी। हाँस के मीठ गोठियावत अमली, आमा मनावत जी। हाँस के मीठ गोठियावत अमली, आमा मनावत जी। ए दाई, सुन ना दाई। हाँ। एक बात रहिसे दाई। का बात रहिसे? एक खुशखबरी वाली बात हरे दाई। का खुशखबरी हे बेटा? सुनथस दाई? देख तो पायल, मोला ततेक बड़ खुशखबरी दे हस बेटी। घर में आते बरोबर पाँव ल अइसे रखिस मितानिन, मोर बेटा के सरकारी नौकरी लग गे। दुनिया ल अइसने बहू दय बहिनी। हाँ, ओखर ले बढ़ के खुशी अउ का हे बेटा? ओखर ले बढ़ के एक और खुशखबरी हे दाई। का बात हे त? तेहा दादी बनने वाला हस दाई। ए पायल, जबान संभाल के बात कर। का बोलत हस, कुछ होश हे? का होगे दाई? आँख खड़ होवत हस, तैं दादी बनने वाला कहत हस रे। हत्यारी, तोला लाज शरम लगथे? ये कइसे गोठियाथस दाई? कइसे गोठियाथस कहिके मोर मेर मुँह लड़ात हस? बने बोलत हस, अच्छा बोलत हस। ये तो खुशी की बात हे दाई। तोर दादा मन ह अइसने सिखो के भेजे हे रे। एमा मोर दादा के का गलती हे? आई, गलती तो हमर रहिस हे, गलती तो हमर रहिस हे। जेन तोला बहू बना हन रे हत्यारी, पापनी, दुष्टी, तैं मोर नजर ले दूरिहा हो जा रे। चल अबे खड्डा जा संगवारी। ए, सुनत हस वो? ए, कइसे मुख के बराबर हे दादा? ये वो। काय? आय? काय? त कइसे कर्रा कर्रा बोलथस वो? अई काय मैं कर्रा कर्रा बोलत हंव? कइसे डंडा बजावत हंव? अरे यार, तुझे बात रहे त कइसे सुघर बोलत रहे? मोला भूख लागत हे वो। अतेक करला गे हस। कइसे करबे, बर बिहाव में खाय नइ मिले। आय? हाँ। बर बिहाव में खाय नइ मिलिस? त अइसे का बात होगे, अइसे गोठियावत हस? तोर आँखी फूट गे रहिस कनवा। का होगे वो? कहाँ रहे? झपाय मुँह के। त तोला का होगे? अई, बहू लाय हस, रंग रूप ला देखते, गाँव बस्ती पूछते, जेकर चाल चरित्तर कइसे हे तेला। अरे वो ह तो बोले हे, सब चीज बोले, रंग रूप बोले हे। चला ना, चला, जा देखबे, जा देखबे परछी ला। दादा बनने वाला हे छठियारा। दादा बनने वाला हे। हाँ, हाँ। ये कहिथे नहीं, सास बहू के नी पटे कथे। आहा। ओखर ले कहूँ डहर जाय नौकरी हा दादा, माई पिला एके जगह रहिबो, ओखर ले मैं लइका ला बला ला फोन करके। हाँ। अच्छा, का नंबर हे? 9302674862। हेलो। हेलो। हाँ बाबूजी, पाँव परत हँव। हाँ, खुश रहा बेटा, खुश रहा। सब बने हस बेटा? हाँ, इहाँ सब बढ़िया हे। सुनत हस बेटा? हाँ। ते जब ले गे हस नहीं, हाँ। तब ले मोर चोला ह तरसत हे बेटा। ते ह ना, हाँ बाबू। एक नजर में देख लूँ बेटा, ते आ जाते हस। अइसे? हाँ। ले चल, ठीक हे बाबूजी, मैं सर जी ला छुट्टी मांग के जल्दी आवत हूँ। ले आजा बेटा। हाँ। सावन के झूलों ने मुझको बुलाया, सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। फूलों ने कांटों से, फूलों ने कांटों से, फूलों ने कांटों से मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। ले चल, ए दाई, मेरे भौजी मंगाया। आ गेस बेटा। हाँ दाई, ए दाई। हाँ बलराम। पाँव परत हँव दाई। खुशी रहा रे मोर हीरा, खुशी रहा दादा। दाई, पहिली गली खोर ले भी घूम के आत रहेंव दाई। अरे मोर बर एक लोटा पानी निकालत रहे दाई। फेर आज का बात हे जेमा उदास बइठे हस दाई? का करहूँ बेटा? हाँ? मोर ऊपर गाज गिर गे बलराम, गाज गा। ए दाई, ते का बात करत हस दाई? वो बात ल मोला साफ साफ बता दे दाई। गाज मोर ऊपर नहीं बेटा, तोरो ऊपर गिरे हे गा। मोर ऊपर? हाँ। देख दाई, अरे मैं तो हंसी खुशी सरकार के नौकरी करत हूँ दाई। मोर ऊपर काय गाज गिरही दाई? सुनत हस बेटा? हाँ दाई। जा ना बेटा, तैं पापा बनने वाला। ए दाई, दाई, अरे संगी साथी जहुरिया मन कहूँ मोला मजाक करही, मजाक ला सहि जाहूँ दाई। अरे तैं मोला 9 महीना अपन कोख में रखे रहे दाई, अउ ये मजाक करबे त ये मजाक ला बर्दाश्त नइ कर सकूँ दाई। सुनत हस बेटा, मैं मजाक नइ करत हँव, बलराम जा देखबे परछी डहर बइठे हे गा। अइसे? हाँ। ले चल ठीक हे दाई, मैं पता करत हँव। हाँ। ए पायल, ए पायल। आ गे जी, पाँव परत हँव। हाँ, खुश रहो पायल। अरे, अउ सब बढ़िया ना? हाँ, सब बढ़िया जी। अउ ये का हे? ए हा? हाँ? ए हमर प्यार के निशानी हरे जी। प्यार के निशानी? हाँ। अरे दे पायल, अरे सच्चाई हे वो, सच्चाई ला सामने बता दे पायल। अरे बाद में तोला एक लोटा पानी भी नसीब नइ रही। सच्चाई हे तेला सच्चाई बता दे, सही ल बता दो जी, ए हमर प्यार के निशानी हरे। अरे झूठ, अरे प्यार के निशानी नो हे रे हत्यारी, अरे जरूर पाप के निशानी हे। ए का बोलत हस जी दे हा? सुन पायल, अरे अपन मुंह काला करके मोर तीर में आत हस, अरे तोला पल भर के लिए मैं तोला अपन तीर में काय ओखर कन हीरो हीरो गोठियात हस रे? हाँ। काय ओखर सन हीरो हीरो गोठियात हस? ए पथरा ल धर, ओखर मुड़ म चार दे हत्यारिन के, मरी जाय। ए कइसे बोलत हस दाई? चुप रे, हत्यारिन पापनिन। अउ सुन बेटा, ए डहरा। हाँ दाई। तोला दाई चाही, धुन बाई चाही, तें फैसला करके आबे। सुन पायल, अरे आज मोला जेन ह उंगली पकड़ के जमीन म रेंगाय ला सिखोइस हे, वो तोला नइ भात हे पायल। अरे घर में, गांव में संगी साथी के संग म चलहूं, अरे संगी साथी मन ताना मारही, देख बलराम जावत हे। अरे दूसर के नाजायज औलाद अपन औलाद बनावत हे कही। तोला समाज के चिंता हे जी, लेकिन मोर चिंता नइ हे। अरे तोर तो पूरा सात जनम के लिए चिंता रहिस हे, लेकिन तोला पल भर के लिए घर में नइ रख सकंव हत्यारी। अरे घर ले ते तुरंत बेदखल हो जा। अरे कोई भिखारन ला एक लोटा पानी मिल जाही ए घर में, लेकिन तोला ए घर में एक खाली गिलास भी नइ मिले। अउ रिसियाथे तोर चेहरा ला देख के, अउ रिसियाथे तोर चेहरा ला देख के, तैं ह झन गोठिया मोला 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 देख के। रिसियाथे तोर चेहरा ला देख के, रिसियाथे तोर चेहरा ला देख के, तैं ह झन गोठिया मोला देख के, तैं ह झन गोठिया मोला देख के, तैं ह झन गोठिया। अरे तोला पल भर के लिए घर में नइ रख सकंव, समझे? अरे तैं जइसे आए हस, वइसे निकल जा हत्यारे। भौजी, ए भौजी। मैं हा सुग्घर आमा अमली मंगा हे कहिके भौजी बर लेगत हंव। अउ वो घर ले निकल के कइसे रोवत रोवत कहाँ जात हे भगवान? ए भौजी। गुड्डू। हे भगवान, अइसे का विपत पड़ गे भगवान भौजी ऊपर? उठ तो, उठ भौजी, उठ। कइसे रोवत जात हस कथंव भौजी? मोर फूटही किस्मत ला मैं तोला का बतावंव गुड्डू। भौजी, देख तो भौजी, 8 दिन ना 4 दिन अइसे का दुख पा गे भौजी, जेन आज रोवत रोवत घर ले निकल गे हस भौजी। तोर भैया मोला मार के निकाल दिस गुड्डू। का? भैया तोला मार के निकाल दिस? हे भगवान, सुनथस भौजी, का बात होगे भौजी, त घर ले तोला निकाल दिस भौजी? मोर कोख में जो बच्चा हे ना गुड्डू। हाँ। ओला नाजायज कहि दे गुड्डू, नाजायज कहि दे गुड्डू। भौजी, चुप भौजी, चुप। आज भैया अपन प्यार ला नइ समझ पाइस भौजी। आज ये औलाद ला आज नाजायज शिशु समझत हे, लेकिन नहीं भौजी, सुनथस भौजी? हाँ गुड्डू। का होइस तोला घर ले निकाल दिस? भौजी माँ के समान होथे कथे भौजी। तैं चल मोर घर। अउ ए टूटहा कुरिया में भौजी, दूनों भाई बहिनी रहि जबो भौजी। चल भौजी चल, जब तक के ये सच्चाई सामने नइ आही भौजी, तब तक के तैं मोर घर रहिबे भौजी। चल भौजी चल, चल भौजी। मैं नइ चल सकंव गुड्डू, मैं नइ चल सकंव। भौजी, का होगे भौजी? भौजी, कइसे लगत भौजी? डॉक्टर इहाँ ले गुड्डू। हे भगवान, लगथे मोर जे भौजी ले जेतकी समय आ गे हे, तइसे लगथे परमात्मा। अब मैं कहाँ लेगंव, अब कोन ला बलांव भगवान? तेखर ले नहीं, मितानिन दीदी ला बला लेथंव, ओखर बाद मैं हर मितानिन दीदी मेर लेगहूँ भगवान। जल्दी बला गुड्डू। ये कल्याणी दीदी नइ हस का वो? ये निशा दीदी। अई का होगे, कइसन चिल्लात हे? ये दीदी। ए लेड़गू, का होगे, पायल लगा? सुनथस दीदी? हाँ? लगथे मोर भौजी के जेतकी के समय आ गे हे भौजी। अइसे का? जा, जा भौजी जा। एला लेग दीदी। ले चल, हमन लेके जाथन एला। हे भगवान, अउ जल्दी मोला खबर ला बताबे दीदी। हाँ। हे परमात्मा, आज मोर भौजी दर दर डगर काहत हे भगवान, आज एक भाग ले दू भाग कर देबे परमात्मा। हे भगवान, हे भगवान। लेड़गू, हे लेड़गू, हे लेड़गू, कहाँ चल दिस? अतना चिल्लात हँव मैं हा। हाँ दीदी, आगे सब बड़े बने ना। तोला का बने ला बतावँव भाई मैं हा? कइसे दीदी? बड़ मुश्किल से लइका जनम ले हे भाई। का? बड़ मुश्किल से एला ना। हाँ। गोली दवाई के जरूरत नइ हे। हाँ? एला तो सिर्फ भगवान के दुआ के जरूरत। का? हाँ। हे भगवान, अगर तोला नहीं देना रिहिसे परमात्मा, त ए भौजी ला औलाद ला काबर दे होबे भगवान? आज लइका हा ना डोलत नइ हे, ना रोवत नइ हे भगवान। अउ ओला डॉक्टर बता दे हे, एला गोली दवा के जरूरत नइ हे, एला तो भगवान के दुआ के जरूरत हे भगवान। लेकिन नहीं, ये बात ला भौजी ला बताए लगही। ये भौजी। हाँ गुड्डू। सुनथस भौजी? हाँ। आज ये जनम तो दे देस लइका ला भौजी। मुन्ना ला दिखा ना गुड्डू। सुनथस भौजी? का होगे गुड्डू? लेकिन नहीं भौजी, एला साफ साफ डॉक्टर सुना दे भौजी। का? एला गोली दवा के जरूरत नहीं हे भौजी, एला तो भगवान के दुआ के। ए गुड्डू, मोला कैसे हा? आय? कुछ होत हे गुड्डू? ए, बोले झूठ हे। मोर मुन्ना अइसे नहीं हो सके। का बोलत हस तें गुड्डू? बोल नहीं झूठ हे का? मोर मुन्ना अइसे नहीं हो सके, बोल नहीं झूठ हे गुड्डू। नहीं भौजी। अइसे नहीं हो सके। मैं का करूँ तो सच हे गुड्डू। मैं लइका तैं महतारी। मैं लइका तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं का बिगाड़ेंव भगवान के? मैं लइका तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका तैं महतारी, नाता हे बड़ भारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। चाही मोला सोना चांदी, रुपया महल अटारी, लौटा दे मोर बेटा के चंचलता अउ किलकारी। नइ चाही मोला सोना चांदी, रुपया महल अटारी, लौटा दे मोर बेटा के चंचलता अउ किलकारी। पूत बिना का काम के दाई। पूत बिना का काम के दाई, घर अंगना फुलवारी, मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी, मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी, मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी, मैं लइका खातिर रोवंव, लइका के महतारी। मुन्ना, ए भौजी, उठ भौजी, उठ। मुन्ना, भौजी, आज तैं बमलेश्वरी मैया के कहीं नहीं बिगाड़े रहे भौजी। आज मुन्ना वापस आ गे भौजी। सुनथस भौजी, उठ। सुनथस, तैं इही मेर रह भौजी। मैं भैया ल बला के लात हंव, बड़े दाई ल बला के लात हंव भौजी। ए भैया, ए भैया। हाँ, काय लेड़गा? सुनथस भैया? हाँ लेड़गा। बड़े दाऊ कहाँ हे भैया? अरे सब झन घर में हे मोर भाई। बला ओला। दाई, हे बाबू। बेटा। देख, लेड़गू हमर घर में आहे दाई। काय बेटा लेड़गू? का बात हे लेड़गू? सुनथस भैया? हाँ। आज उही भौजी दर दर ठोकर खात ओला घर ले निकाले भैया। आज उही भौजी हे भैया। चला भैया। अरे कॉलेज के बात कर। अरे जिहाँ नहीं तिहाँ घुमाए भैया। अच्छा। अब वो दिन के फोटो ला देख ले भैया। अरे, ये तो मैं अउ पायल हरों रे। हाँ भैया। सुनथस रे भाई लेड़गू। हाँ। अरे ये बात ला अगर पायल बता देतिस रे लेड़गू। हाँ। अरे आज दर दर के ठोकर नइ खातिस रे। हाँ भैया। ए पायल, सुन पायल, अरे ते आज गलत ला छुपा के, अरे सच्चाई सामने नइ ला सके। ये सच्चाई ला आज लेड़गू सामने लाइसे, आज ये गलती, तोर गलती के साथ साथ में बहुत बहुत बड़े भूल कर देंव पायल। अरे मैं आज भूल ला स्वयं स्वीकार करत हंव, अउ लइका ला आज ले मैं अपन बाप के दर्जा देवत हंव पायल। ये लइका ला मोला दे। ए दाई। हाँ, का बेटा? सुनथस दाई? हाँ। ये लइका अच्छा दिखत हे ना? हाँ गा, बड़ सुंदर दिखत हे। मोरेच कस दिखत हे ना? तोर कस काबर दिखही, दूसर के लइका हरे का? सुनथस दाई? अरे, ये दूसर के लइका नो हे दाई, ये तो खुद मोर औलाद हे दाई। हाँ, देखत हस मितानी, साजा क्षेत्र के बहू हा थोप दिस लइका ऊपर, मोहनी थोप दिस, लइका ल मोरे कहत हे। सुनथस दाई? हाँ। अरे मोहनी थोपे नइ हे दाई। अरे जाने अनजाने में मोर से बहुत बड़े गलती होगे दाई। ये दरअसल में ये मोर खून हे दाई। अइसे? हाँ दाई। अब देख दाई, अब तैं लइकाच वाले अपनात हस बेटा, तब मोरो, हाँ दाई, लइका हे दाई। हाँ दाई। हाँ। काहे के सुंदर हे वो लइका। सुनत हस वो? काय? आय? काय जोड़ी? वाह जोड़ी। आय? अब ओतका दिन ले काय का? अरे सोचत त समझस। आय? जाना मालूम हे ना धुकी अंग्रेज खाय। आय? का होगे दई? वाह, का होगे दई? अभी पाथे रहा ना त का होगे दई, निकल दे। हाँ। चल, अब लइका देख ले बहिनी, मितानिन, गलती कर डरे रहेंव, अनजाने म लइका ला मार पीट के निकाल दे रहेंव बहिनी, माफी देहू दाई हो, अइसन गलती मत होवय। अउ आजकल के किशोरी लइका मन से बार बार भी निवेदन करत हंव, अइसन टाइप के गलती नइ होना चाहिए। काबर 40 साल के जेन प्रेम हे, तेन ला 4 महीना बर नइ ठुकरा देना चाही। प्रेम से बोलो बमलेश्वरी मैया की जय। मोला माफी देहू दाई ददा हो, जौन भी त्रुटि सोई होई होही। अब आवा, हमर घर ए दे लइका के छट्ठी मनाबो। पानी पिए लाहू, काली जुआर पानी पिए लाहा। दाऊ मन ला बलाबोन, नाचल कराबोन, उहे कवर्धा म। चलिए, सोहर एक हो जाए फिर। हैं? सोहर हो जाए। हाँ। सोहर। सोहर तो गाहूँ चले गे, मितानिन मेर जाए लगथे मोला। ए सुनत हस गा, बलराम, ए लेड़गो, ये देख तो। कोन हे वो? गुड्डू के दादी आहे, पलना झुलाए। गुड्डू के दादी आहे, पलना झुलाए। झुलाए, पलना झुलाए। गुड्डू के दादी आहे, पलना झुलाए। पलना झुलाए, बढ़िया, पलना झुलाए। पलना झुलाए, बढ़िया, पलना झुलाए। टिक टिका टिक टिका, टिका टिका टिका, लइका ला खेलावा, लइका ला खेलावा। आवा, मोर मितानिन अभी आए रहिस नहीं। गुप्त रूप धरा मितानिन, नाम उम ल मत लेबे लइका लोग के कहत रहिस। अइसे? अउ मोर मितानिन ल सबो झन देख डरे। कोन हरे ते 100 रुपया दे, लइका ल धरा दे। ओखर माल दे देबे, जा। हेलो। प्रेम से बोलो बमलेश्वरी मैया की जय। लइका के दादा आहे, झुलना झुलाए। अउ का कहत हे? का कहिथे? डिगडिगा डिगडिगा हो, डिगडिगा डिगडिगा। ताली आनी चाहिए। बहुत बहुत धन्यवाद। सम्माननीय हमारे जय मां बम्लेश्वरी छत्तीसगढ़ी नाचा पार्टी पावन ग्राम भेंडरा नवागांव, जिला कबीरधाम, बहुत बहुत धन्यवाद। आपने हमारा एक आमंत्रण और स्वीकार किया, इसके लिए प्रदेश नाचा संघ की ओर से आपको बहुत बहुत धन्यवाद।